जोहार होरमर कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निमन होरमारिन स्वागत नन्दन। तो नाम इन्ना डॉक्टर नारायण उराँवस गही जीवनी ही बारे नू अख़ना गे चिहुट ननोत। 1962 ईस्वी नू ईस कुन्दरस। तो लगे ओरे नन्दन। डॉक्टर नारायण उराँवस गही पद्दा गही नामे सैंदा तली। सैंदा पद्दा गुमला जिला ता सिसई थाना नू मनी। इय्यम 19/9/1962 ईस्वी चान नू कुन्दरस। तम्बस गही नामे भुवनेश्वर उराँव अरा तंग्यो गही नामे फुलमनी उराँव। 1979 ईस्वी चान नू संत तुलसीदास लुरकुड़िया सिसई ती मैट्रिक नंजस। 1981 ईस्वी चान नू कोहाँ लुरकुड़िया राँची ती आईएससी पास नंजस। 1989 ईस्वी चान नू दरभंगा चिकित्सा कॉलेज लहेरियासराय ती एमएमबीएस नंजस। अक्कुन ईस पाटलिपुत्र मेडिकल कॉलेज एवं हॉस्पिटल धनबाद नू चिकित्सा पदाधिकारी शिशु रोग विभाग नू डॉक्टर रअदस। आगे एरदत। ईस कुँड़ुख़ कत्था गे ओन्टे सिक्की कमचस। आ सिक्की गही नामे तोलोंग सिक्की ती अख़तारई। 1997 ईस्वी चान नू ग्राफिक्स ऑफ तोलोंग सिक्की पुथी टूड़र बीड़चस। 1998 ईस्वी चान नू कइलगा पुथी ईस गही उरखा। 2013 ईस्वी चान नू डॉक्टर साहेबस तोलोंग सिक्की का उद्भव एवं विकास टूड़ियस दरा चिपताचस। 2002 ईस्वी चान नू चिंचो डंडी अरा खीरी पुथी बीड़रा। एन्नेम ईस गही टूड़का कुँड़ुख़ कत्थाइन अरा पिंसोर 2011 ईस्वी चान नू ख़ोंड़हा मझी बीड़रा। तो इय्या भी अक्कुन मेन मेन टॉपिक एसकन एसकन रई, अदिन एक बार बढ़िया से बचआर की और अख़ना गही चिहुट ननके। वीडियो दो तीन बार अगर एरदर होले एन्ने भी जैसी बात रई कि समझ नू चइल बरना चाहिए। और अगर ई पुथी और ई टूड़ुस गही अगर निम्है गुसन जीवनी मल रओ होले इते कुना भी इदिन एत्ता, यानी एत्ता ले सकदर, कॉपी नू टूड़ा सकदर। और फिर एन्ने भी मा मनी होले टेलीग्राम ग्रुप नू कला और कुँड़ुख़ एजुकेशन चैनल एन्ने सर्च ला देखी जे टेलीग्राम ग्रुप रई अइय्या ज्वाइन मना कला। और अइय्या इदी गही हन्नी जे फोटो रई अदिन एन अइय्या सेंड नन्ते कादन। तो होरमारिन दव उल्ला बअदन और वीडियो एरा गे धइन बअदन और भी संगी बगर गुसन शेयर ननके चिके, दव उल्ला।